आज तो यो काटेगा काम। कित लेके जा रहे हो मेरा मंगलसूत्र? अरे यो देणा है एक यार दोस्त नै, वो पीसे पासे। मंगलसूत्र दे मेरा। पागल सै के? मंगलसूत्र लेके के करेगी? तो मंगलसूत्र कोई किसी नै देण की चीज थोड़ी होया करै। तो के करण की चीज होया करै, न्यू बता दे मन्नै। या मेरी सुहाग की निशानी है। तो सुहाग तेरा जिंदा खड़्या होगा? मेरे तै तेरा सुहाग का बेरा पाटदा होगा? अक इस तै, 2 रुपया की माला तै। अर इसा ए मंगलसूत्र लेणा है तो टेम्परेरी ल्या, 20 रुपया का आ जाएगा। मन्नै मेरा मंगलसूत्र दे दो, मन्नै कोई बहसबाजी ना करनी आप तै। तेरा? मन्नै घाल्या था यो, न्यू ना भूलै तू, मेरा सै। अर मेरी चीज नै मैं किसे तै द्यूं, मेरी मर्जी, इसमें तेरा के जोर चालेगा? क्यों, मैं आपकी कोन्या? सै तो घर का काम करया कर, ठीक सै, मेरी सेवा करया कर, पुण्य मिलेगा तन्नै। एक लुगाई का फर्ज होया करै यो, आदमी किमे भी करदा हो तो बीच में ना तो रोका टोकी कर अर ना किमे काम कर, उसनै जुकर करणा है, करण दिया कर। इन बातां का तो तन्नै बड़ा ज्ञान, पर मेरे ऊपर जो जुल्म करण लाग रहे हैं उनका के? क्यों घर का सत्यानाश कर रख्या है तन्नै? तेरे पे के जुल्म कर दिया रे? सुथरे तो पहरै है रोज तीसरे दिन, 3-3 हजार रुपया के सूट पहरै तू, चिमटा समूह वाली। ल्या के देवे है? मेरे गाम तै लेकर आ रही हूँ ये मैं, अर पुराणे पड़े हैं। तो ये भी मैं धुआऊंगा, वे कद काम आवैंगे? तू ही धुआवेगा, तेरे ब्याही आ रही हूँ तो। ना, ना। जिम्मेदारी तो तन्नै ठा रखी है। मन्नै जिम्मेवारी ठाई थी, लेकिन इस तेरी जबान नै वा सारी जिम्मेवारी खत्म कर दी। होगी ना जिम्मेदारी खत्म, चली जाऊं मेरे घर नै, छोड़ जाऊं तन्नै। चाल के दिखाइए तू, तेरे टकणे तार दूंगा, जो घर का नाम भी ले दिया तो। के तेरे मारणिया कोई कोन्या? राजा एकला है अर राजा का मारणिया कौण है? तेरा भाई मारेंगे? हाँ, मारेगा। जा, बुला ल्या, तेरे भाई नै बुला ल्या, जा बुला ल्या ना। हैं? मैं न्यू कहूँ पछतावेगा, सुधर जा। ये आंगली, आंगली किस तै दिखावै है? तेरे तै दिखाऊं, के भी समझ में आता? शर्म आवै तन्नै? तेरा आदमी सामी खड़्या है अर आंगली दिखावै तू। मन्नै तेरे तै न्यू कह राखी है, लुगाई तू चुप चपाली रह्या कर, मेरे सामी ना होया कर। और फिर? क्यों पीवे फिर तू दारू? ओहो हो, दारू पीणा मर्द आदमी की बूटी सै। मर्द आदमी पिया करै दारू दूरू, ठीक सै? मर्द आदमी का काम होवे है घर का खर्चा चलाना, सै तेरे बस की बात? चालण लाग रहा। पीछे फिर क्यों चाल पड़ा मेरे मंगलसूत्र ठा के? देख। क्यों तुड़वा रखा है यो गेट? तू चाहवै के, न्यू बता दे मन्नै। पिटणा चाहवै है? क्यों चाहूं मैं पिटणा? घर बसा ले नै। मन्नै कोनी बसाणा घर। फिर ब्याह क्यों करया था? मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी? अरे वो तो मेरे घर के करम फूट गए मेरे, जो तेरे गेल्यां ब्याह दी। गए भी तेरी वजह तै गए हैं। हाँ, गए हैं मेरी वजह तै। तू सेवा करै ना तो क्यां ए कोन जावैं रे वे, आड़े बैठे पावैं रे। ऐसा, अरे चुप, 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 साबा दिन मन्नै इतनी बार कह राखी लुगाई तेरे तै, चुप रह्या करै। कानां म्ह तै ना निकले, समझ गया? तो और के करूं? चली जाऊंगी। हाँ तो चली जा ना, किसकै जावेगी? ऐसा चली जाओगी। और एक बात बता, तू चाल के दिखाइए, कित जागी? कड़ै जाओगी? कित जाओगी मन्नै छोड़ के तू? अपने घरां। के ल्याओगी घरां? क्यों? हैं? सारी उम्र तन्नै तेरा भाई देख के कौन बर्दाश्त करेगा रोज की रोज? तन्नै करनी पड़ेगी। तेरे कर्मां में यो ही लिख राख्या है, समझ गई ना? जब तेरे इतने अच्छे कर्म होंदे ना, तो मैं दारू का कोन लागदा, न्यू मेरे माँ बाप कोन मरदे। हाँ, मैं तेरे कर्मां की सजा मन्नै मिलण लाग रही सै। घणा ना बोले। घणा? कौन कह घणा बोले है? घणा मैं बोलूँ हूँ, तू बोले है? तू बोले घणा। तेरी है ना आँखां नै काढ ल्यूँगा। इन्हां नै तन कर दिया कर। जब मेरे सामी आगी ना, तो देख लिए। इस तै बत्ती और कर भी के सकै है तू? मन्नै तो सब किमे कर दिया, तेरी दुकान बना के दी थी। या मेरे बाप के रुपये की है। यानी कि मन्नै किमे करया ए कोनी, तेरा कहने का मतलब? तन्नै? तन्नै सिर्फ घर का सामान बेचा है। अरे कमाणा कोनी सीख्या तन्नै, तन्नै रुपया उड़ाणा सीख्या है, दारू पीणी सीखी है, एक लुगाई पै हाथ उठाणा सीख्या है, और किमे तेरे बस का सै भी? मैं तेरे तै कितनी देर का कहण लाग रहा हूँ, चुप हो जा। मैं तेरे तै कोन बोल्या ना, प्यार तै जाऊं था घर तै, तन्नै लिकड़ण नहीं दिया, चैं चैं करके मेरी रास्ता रोक्या, बिल्ली की तरियां मेरा रास्ता काट दिया तन्नै। बस, जा इब। इब। जा। हाँ तो चुप चुपाली बैठी रह, ये देख लिए। मेरा काम है, मन्नै के करना है के नहीं, तू जा। क्यों, थोड़ा कोन खा ले? गर्रा गर, गर्रा गर खाई जा। देख क्यूकर काख उधड़ी पड़ी सै, कोई देखै तो के देखै? फिर तो कह बे कह ली, मार दे टाका इस मशीन तै। 20 बार टाके लगा लिए, खिंड ज्या सै फेर। न्यू खाणा, छह रोटी खाई सै, घणी खा ली। हे राम, इस उम्र में छह रोटी घणी हो ज्या सै। मैं न्यू कहूँ, ये छोटी मोटी बात होंदी रहा करै। के हो गया? खामखां सीरियस ना लेवै इस मैटर नै। धणी बीरा की आपस की लड़ाई है, आपस में सुलझा लेंगे। अरे ये तो के बात होगी? बाबू, उसने आज फिर मारे तमन्ना के। यो कोन मानना है भाई। मंगलसूत्र बेचने का था, छोरी नाट गई होगी। अच्छा रे। और फिर एक बात और बताओ, टूम बता बेचण खातर बनवाई थी के? इबे वो एक के टूम बच रही उसके गले की, उसने उलनिया बेच देगा। भाई, छोरी ब्याही नै जिब 10 किल्ले देखे थे, अर घर दनदनाट करै था। इसे माँ बाप मर रहे सैं, मैंने को सब किमे पटाखा लगा दिया इसने तो। 10 किल्ले ना कब मंगा के पी गया। वा छोरी भी घाटे की ना थारी, ठीक सै, आगे तै आगे बोलण तै कोन रुकदी। अड़ै रहा करदी जब उसके लक्षण देख राखे हैं मन्नै, ठीक सै, अपणे हाथां पिटै है वा। एक बात बताऊं तेरे ती, जिसके गेल्या जो कहाणी बणै ना, उसे बेरा लागै है। हाँ तो बेरा मन्नै, वो पीवै क्यां खातर है, किमे ना किमे तो दुख होगा उन्नै। थारी बेबे टिकती नहीं होगी, अगला दुखी होंदा पींदा होगा। आए बेटी, इसी बात करै, छोरी की न्यू कह दारू पी ले। जो उसनै इतना ही दुख सै ना, तो खा पी के मर क्यों नहीं जांदा? दारू पी के ना हाड क्यों तोड़ै छोरी के? भाई, थम आपस में ना लड़ो, अर वा रो रो के छोरी ओड़ै पागल हो रही होगी, जाके लिया क्यों ना? तो ल्याण आली कौन सी बात होगी माँ? समझाण का भी कोई तरीका होंदा होगा, समझा आओ जाके नै, आड़ै पार पड़ जाएगी उसकी। बेबे, बेवड़े ना मान्या करैं सैं। तो आड़ै पूरी जिंदगी कट जाएगी के, ना मान्या करै? एक ही में तक लाग जाएगी उसका, आड़ै रह जाएगी तो 4-5 महीने, साल, और के करा तो। एक साल तै कौन झेलेगा बाबू? और डट जाओ, एडवांस मत ना चालो। बेटी, न्यू कहा करैं छोरी का के तो सांसरा अर के पीर, और कित जागी बेबे वा? तो म्हारा जूत बाजेगा आड़ै रोज। क्यों? हाँ, ले। तू कहती सै वा, नून के नून, नून के नून करणी। ए, के दो रोटी छोरी नै कोन्या के? छोरी भी भलड़ी कोनी बाबू। डट जा। एक बात सुन, एक बात न्यू बता, जे या कहाणी तेरी गेल्या बण रही होंदी, तो तेरे माँ बाबू कोन तन्नै ले जाते? मन्नै बेरा है, हैं? धणी गेल्या क्यूकर बात करणी चाहिए, ठीक सै, कड़ै हलीमी बरतणी चाहिए। बेटी, तेरे तो सासू ससुर दोनों चीज सैं, उनका तो बीच में कोई भी कोनी। हाँ, फिर भी टिक कै ना रह जाता। मैं सासू की भी सुणूं, ससुरे की भी सुणूं। आए, तन्नै कौन के कहे बेटी? ये सारा दिन बेटी बेटी करदे मुंह सूखै सै, आगे आगे तेरा काम करण लाग रे। ये उसका कौन सै बीच में बोलणिया? तो वो तो कहूँ, दोनों धणी बीरा पे भी आपस में आराम तै कोनी रह जांदा। ठीक सै, वा आगे तै बोलण तै डटती नहीं होगी, तो पिटेगी माँ। बेटी, तैं भी कोन झूलण देंदी किसे नै, ठीक सै? तो मेरे भी मारो फिर, चढ़ जाओ सारा कुण बास उठा जूतियां सिर पे। भाई, बेरा है ना भाई, के हो रहा है? बाबू, डट जाओ तुम, बिना बात की। एक बात सुनो, देख, सारे एक से हो जावांगे ना, तो के काम चल जाएगा? अरे, वो छोरी नै अपनी जरूरत है, कोई बात कोनी, मैं जा आऊंगा और कोशिश करूंगा, ओड़ै समझा के, ओड़ै दाबा। हाँ, ठीक सै, ठीक है ना? समझा दिए। हाँ, वो बटुआ ल्या दिया, मैं पीसे तो कोन बाड़न। ठीक सै बाबू, मैं जा आऊंगा। भाई। भाई, वो छोरी ले आइए, किमे बात कोनी। मैं आप ले आऊंगा। ठीक सै, इसकै आगे न्यू कह दे ना, या ना मानेगी कहीं भी। ठीक सै। भाई, क्यों बाट देखण लाग रहा है? उसका कोई टाइम कोन्या आण का। के बेरा 2 दिन लगा दे, 5 दिन लगा दे। एक और जगह हो, ठौड़ ठिकाणा हो, जा आऊं मैं। दारू पीणिया का कोई ठिकाणा होया करै? अर होगा भी तो मन्नै के बेरा, मैं के घर तै बाहर जाऊं हूँ। एक काम कर ले तो, 3:15 हो गए हैं, 4 आली बस में चलना है, वा लिकड़गी नै दिक्कत बन जाएगी फिर। ठीक सै। और चाल, ये गेट गाट में दे, ला दे ताला इनके सुसरे के। गेट के छोड़ राखे हैं, सारे टूटे पड़े हैं। यो भीतर आला तो मुझे देख तो, जिसा भी है। के सै ठाण नै इसमें, किमे भी ना। ये बोली बेबे, लोग ना मजे लेने के हो सैं, हैं? अड़ै किमे तो सै, यो लतड़ा का बापड़ा सारा नै कुत्ते भेड़ देगी, अड़ै बड़गे तो भीतर है। सोने डांगरां का ओड़ नहीं, हैं? चाल, चिंता ना करा जी। यो बैग ले ले। न्यू था मिल ले ना, तो किमे समझाऊं, रुपया सुनिए ले किमे। जिंदगी तो खराब होनी चाहिए, मैंने देख लिया ढंग। गेट के कुंडी ला दे। हाँ। ताला कौन के? माए। हाँ। आ गई बेटा। बस, रो ना। तो रो क्यां खातर सै? लिया ना तन्नै। बस, रो ना बेटी। माँ तो 2 घंटे बैठा रहा, को आया ना, चल के। उसका अच्छा गोबर काढ़ आवे, जै मिल जाए तो। तो पावर जिद्दे। माँ, मेरी तो जिंदगी बर्बाद होगी। रोज की रोज दारू पी के आवे है अर मेरे मारे है। ये मार लेगा ओड़े भित्त्यां में टक्कर, लिया ना भाई, रह अपणा आराम तै। तेरे के माँ बाबू मर गए बेटा? ए, तू आड़े रह बेटी, ये चिंता करने की जरूरत ना सै तन्नै, पड़्या रहेगा। बाबू, आड़े के मेरी पार पड़ जाएगी? काल नै फिर ये पड़ोसी ताने मारेंगे अक छोरी बाप के घरां बैठी है। ये किसी बावली बात कर है कि पड़ोसी ही बैठे, अपणा घर सै, के सर फर्क या किमे कहेगा? माँ, बेबे इतनी दूर तै आई है, चाह पाणी पिया दे तू। ठीक है। चल आ जा। मेरी भाभी कित गई? घेर में जा री सै, आ जा। राजी हो गए भाई। इसा बिचौला रोग कटवाया था, उनका 10 किल्ले सै, बढ़िया छोरा सै, छोरी राज करेगी, यो राज करे सै। की करां, बुढ़ापा में छोरी के दिन बीत जाना मुश्किल हो जा सै। भगवान, किसे की छोरी दुखी ना हो। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। अरे सुणै है के? थोड़ा सलाद काट के ल्या। देख आज लवली लवली मारांगे दोनों भाई। भाई, तू मेरी जान है रे। तू चाहे मेरे पे मेरी जान मांग ली, तेरा भाई नाटै कोनी। तू सलाद लिया पहले। सुणै है के? कित मर गई? मैं ल्याऊं टोह के, तू बैठो रह। लिया। सुणै है रे? पूरा कौन है? इसमें देख ले। साफ बंद सही, इसमें किमे कोनी। सुणै रे? उरै तो कोनी भाई। भाजगी, भाजगी। मन्नै पहले शक था भाभी के चाल चलान का। ना, मेरी लुगाई इसी कोनी। सही सत्य सावित्री है मेरी लुगाई। मन्नै भूख लाग रही, मैं जाऊँ। ना रे, रुक तो यार, मन्नै लागे है वा पाणी नै जा रही है, पाणी लेके आओगी। यार, तेरी भाभी आया पाछे सलाद काट के ना दे तो तू भी तेरे भाई का नाम बदल दिए। भाभी पाणी नै कोनी जा रही है, भाज रही है। भाज रही है? तू भी झूठ बोलै है क्या? मन्नै भूख आया क्या? रांड भाजगी, करगी नास, बेड़ा गरक। मैं भी पक्का आदमी हूँ, मर्द आदमी हूँ। इब जाऊंगा उन्हें के घरां। अर वे नू कह्या करदे ना, म्हारी छोरी में इतने संस्कार, एक एक संस्कार धरा धरा काटूंगा मेरे साला का। हाँ। उरे क्या खातर बम बनी खड़ी तू? के हो गया? देख लिया था मन्नै आंदा। मैं नू कही थी, या लेके कोनी आनी छोरी, तूने ले आया। अर ओड़ै किस तरह छोड़ आंदा, किमे तो खुया तो देखी, दिमाग नै भी यूज कर लिया कर। तू पूरी जिंदगी आड़े रहेगी के? तू पूरे पाट देगा? कौन कहा है पूरी जिंदगी उरे रहेगी? उरे पार पड़ जाएगी के? हाँ, तो यही बात मैं समझाऊं थी, यही बात मैं कहूं थी, क्यों लिया है फिर इन्हें? अरे, एक तो 4 महीने हो गे थे छोरी नै गई नै, हैं? 4 महीने हो गए। आई तो थी यार, राजी सलाह तो लड़ाई झगड़े में ना लेके आया करें। लड़ाई झगड़ा नै कड़िया, ओड़ै धर्म युद्ध छिड़ रहा नै। वो सुसरा बेवड़ा हो, बाहर जा रहा, खाना दोष पाया भी कोनी मन्नै तो रे। मतलब तू वो घरां भी कोनी था, फिर भी तू इन्हें ले आया। मन्नै तो बतेरी बाट देखी। तू तो नू कहता मैं समझा के आऊंगा, फिर रुक जावा रे, और बाट देख लेवे। वो पाया कोनी, ना आया वो। फिर नू खाली नू जाण का आण का कोई फायदा नहीं था। मन्नै सोचा मैं तमन्ना 5-4 दिन तो अपणा घर खाली। हाँ, तो तन्नै सौ की सौ कमी काढ दी ना अगले में। अगले में कमी है, तेरी बेबे ठीक सै, अक तू झोला ठा अर चाल बेबे घरां। एक बात हाँ, ये तेरी इतनी दुश्मन क्यां तै हो री है? दुश्मन सै, कमी है तेरी बाण में, ठीक सै? अच्छा, सारी इसे में कमी है? हाँ, सही में कमी। उस बींद में कोई कमी कोनी? के कमी है? एक लुगाई घर नै बसा भी इसका, उजाड़ भी इसका, इसका पूरा पूरा हाथ पाओ घर उजाड़न में। ठीक सै, वे किल्ले नुए कोनी बिके, इन्हें बिकवाए पाओगे। इसके खुद के शौक, इसकी खुद की डिमांड इतनी बड़ी बड़ी रह करती आड़े, उड़े कड़े टिकण दिया होगा वो बटेऊ। इसी किम्मे बात कोनी। अर टिकण नै उसका के सोना के माट धरे हैं, सुसरा के वहाँ कुआड़ तार के बेच रहा है, तो बाहर के, वो भीतर लायक रह रहा है बस। भीतर लायक रह रहा है। क्यों? 10 किल्ले थे जब तमने ब्याही। तो फिर म्हारी छोरी खाएगी क्यों 10 किल्ले नै? तो तेरी छोरी ने भी बराबर खाया उड़े रह के ने। मैं मारूंगा थोड़े, कदे घणी स्याणी बनती हो ना। मेरे के थोड़ मारेगा तू? एक हाथ ताली ना बाजा करती, नीचे जाके अपनी बेबे ने समझा। हाथ जोड़ूं हूँ, मत ना बेइज्जती करवाओ है। किसका आगे बेइज्जती हो तेरी? तो छोरी का आगे होगी, उसने ले आया मन्ने, कोई के बात भाई? और छोरी के सासरे में कोन बेइज्जती होई तेरी? बैग ने ठा के ने चाल्या तू जब। उनकी इज्जत उस दिन चली गई थी स्याणी, जिस दिन वो दोनों बुड्ढा बुड्ढी मरे। तो उस दिन बिठा ले भाई तेरी बेबे ने घरां। आज क्या खातर ले आया, क्या खातर छोड़ राखी थी उड़े? तो लाग रही है बावली बावली बात करने। और मैं न्यू कहूँ, बिना बात का रोला माड़ा हो घर में। अरे दो चार दिन की बात से, के इतनी सारी उम्र बैठना बात है। ना आ जाएगी ना, इब नू कर, काल इसने उल्टा भी छोड़ आइए, ज्यूकर लेके आया है ना, नू छोड़ भी आइए, समझ में आई? यार यू आसा दबदबा। दबदबा वाली कौन सी बात है, अपना ढूंढ कोन बसाना तने, हैं? अब उस छोरी के चक्कर में अपना उजाड़ेगा? बता दिए, जे कल बात चली गई तो ठीक से, ना तो मैं जरूर झोला ठा के ने चली जाऊंगी। देख लिए इब तने के करना है। आज ही करड़ी समस्या बनी भाई। सही कहा है सुसरी, मोल सोल के लिए आओ ना लाख डेढ़ लाख की, ठीक ठाक काम करो तो ठीक से, नहीं तो 40 में गड्डी कह दे। ये आओ तो पक्का खुट्टा काटे, सासू की कित्ते कोन जाण दे। बता, छोरी खातर घर में जगह कोन रही। किमे न किमे करना पड़ेगा, नू तो बात नहीं बनेगी। के देखो सर? ये वहाँ वो गाम में वो छोरी कोनी जीत के आई थी। अच्छा। वे पूरी रैली काढ रही थी। ये उसे की छोरी माला पहन लिया। ठीक है सै भाई। ठीक सै। जीत के आई सै भाई, जिबे तो देख पूरा गाम ने वो करया सन छोरियां का। सरपंच ने पीछे। ये कोई बालक मेहनत करेगा वो तो। के बात है? पागी तने राही? मन्ने तो पागी। लेकिन इब ताम कित बड़ोगे? क्यों, हमने क्या कर दिया? क्योंकि थारी छोरी भाजगी। हैं? किसी बात करो जी, म्हारी छोरी भाजगी? हाँ, भाजगी। अर तामे तो संस्कारां ही तूड़ी उड़ाया करदे। नू कह्या करदे, बोले, म्हारी छोरी नाक कटा लेगी, लेकिन थारा सर नीचे न कोनी होण दे। ये बात सुन, मन्ने इसा ढंग दिखे है, तेरा इबी भी नशा उतर कोनी रहा। म्हारे संस्कारां ही तो तूड़ी ही उड़े है। म्हारी वा बैठी घर ने, थारा खानदान में भाजदी होंगी, म्हारे खानदान में नहीं। तमन्ना। ल्याण जा रहा था, ठीक से, और तेरी बाट देखी उड़े 4 घंटा तक है। हांडा तू धक्के खांदा लोगां के बारणे है। प्रदीप, जब बाट देखो ना, तो मेरी बाट देखो रोड़ा। जद माँ उर ने, जद लेके आओ या इसने। बात मैंने भी समझाई थी। तो बड़ी टाटा लग रहा है। टाटा वाली कौन सी बात है? तो तेरा नशा उतर जी, बाट देखे जी। बाबूजी, इतना नशा भी कोन करता मैं, जितना तामी बात करण लाग रहे हो। ओ डट जा, देख क्या था तेरा ढूंढ रहने दे। मक्खी मच्छर भी कोना तेरे ढूंढ में। नू कहा करे, पति और पत्नी का कर्म एक सेती चाल्या करे। ओ जी चाल्या करे जी, दोनों का मन एक हो। तेरे मन में तो कटाक्ष भरया है। हांडा तो मूत पिए, किलकी मारता गाला में। ये मैं कितनी बात कर लूं, ताम ना थारी बेबे की मेरा आवेगी, मेरी बात थोड़ी सुनो ताम। अरे तेरे लक्षण कोन देख के आएगा पींद है? देखे ताम लक्षण है। तो एक गरम किसका गेला? एक नाली भी बरतनी चाहिए, चाहे उसमें यार, चाहे आप सो। ये तो ठीक है गई होगी। रीना, तो बात करण लाग रहे हैं बेटा। कौन माँ? थारती माँ, मैं भी समझाण दा रे। नू कहा करें, घर गृहस्थी की गाड़ी जिब्बे चालेगी, जब दोनों बैल एक कदम मिला के चालेंगे। ताम तो उस बग्गी नै आगन खाचोगे और म्हारी भाण पाछा नै कुकर पैर पड़ेगी। बेटा बसा लियो ढूंढ, बढ़िया रहोगे। क्यों लोग हंसाई करवाओ सो? वाह बात से, उरा म्हारी माटी कुटवा राखी से, अर ओड़ा तेरी कुटण लाग रही से, घणा मजा मिला से। ना ठीक से माँ, देखो गलती मेरी ना हो ची हो, मैं गलती मानू हूँ, और आगे तो इसी गलती कोनी हो जी। आप अपनी छोरी ने मेरी सेती भेज दो बस। सेती जिद्दे भेजांगे, जिद पीवा नहीं का। ठीक से, और न्यू नहीं से, ले जाके नर बिटोड़े की डाल ददड़ ददड़ छेड़ दे, यो कोई तुक कोनी। ना माँ, पहला हो ली ये गलती, ये कोनी होवे। रीना। हाँ। वो बैग पैक कर दे बेटी, और दो सूट ले रखे से ना, वो घाल दे। ठीक से। बैठा तो लो, चाय हाँ, बैठ जाए, इतना बना दे चाय पानी। बैठ जाओ, इतने छोरी तैयार हो से। मैं बैग पैक करूँगा। बैठ जाई बे, अकाकड़ कोन लिकड़ी जाई बे। इतनी भी तसल्ली ना थी, अक रास्ता में ही पीण लाग गए। कम से कम घर तो पकड़ लेते। बैग धर दे एक बार। भीतर तो धरया हूँ बैग ने। उरे धर दे। बताओ। तने शर्म आई? मैं मर्द आदमी, थारा घरा बुलाया तने, ओड़े तेरा भाई पे मेरी बेइज्जती करवाई। नो बोल्या थारा खानदान भाजदा होगा, म्हारा खानदान भाजा है, थारा खानदान भाजा है। तो मन्ने थोड़ी बुलाए थे आप। आप तो मेरे पे इल्जाम घालण गए थे। अच्छा। पर सच्चाई का बेरा लग गया तो हाथ पाँव जोड़ के खुद आए हो अपनी गलती के। एक बात बता। और इतने बड़े बड़े वादे करके आए हो माँ बापू के लिया, के हो गया? आती फिर शुरू हो गया। मैं है ना, तू अगर सुथरी ढाल आ जांदी, जब तेरा भाई मेरी कॉलर नहीं पकड़ता, तो मन्ने या दारू छोड़ भी दी थी। तो तेरे भाण हो और उसका नू कोई मारे, तन्ने छो कोनी आवेगा? भला है भगवान का, उसने मेरे ती भाण कोन दी, समझ गई? तू आ रही है मेरे घरां, लेकिन तेरा भाई ने मेरी इज्जत राखी के? उनका बटेऊ था मैं। खूब राख राखी उसने तो इज्जत, पर तेरे इज्जत हजम कोनी होंदी। वो कह्या करे ना, कुत्ता के घी हजम कोन्या होवे। मन्ने कुत्ता बोले तू? कुत्ता तेरा बाप, तेरा भाई और तेरा वो हर खानदान का वो हर आदमी जो तेरे गैल नाता राखै है, समझ गई? फिर तो सबसे बड़ा कुत्ता तू ही होया, क्योंकि पति परमेश्वर होवे है। तू मानती कोनी? यो तेरा बहम सै, जै ना मानती तो आड़े चाल के कोन्या आती, पिटण कोन्या आती, बेइज्जती कोन्या करवाण आती, अर ना मेरे घर क्यां ताई सुणन आती। तन्ने थारे घर आले कितने दिन राख ले रे? महीना, 2 महीना, बस। उसका बाद में तो जिंदगी मेरे गेले काटणी तन्ने। क्यों काटनी पड़ती मन्ने? जब 20 साल राख सके हैं, तो आगे भी और राख लेंगे मन्ने। तन्ने चिंता करण की जरूरत कोन्या। अरे तू अपनी सोच, जब मैं चली गई तो के होएगा तेरा, के होएगा इस घर का? मैं अर मेरा घर की टेंशन लेण की जरूरत कोन तन्ने। और रही 20 साल की बात, जद तेरे माँ बाप थे, इब भाई भाभियां का घर सै वो, इब कोए कोन राखै तन्ने। या जिंदगी तो मेरे गेले काटणी पड़ेगी, सुख तै काट अर चाहे दुख तै काट, समझ गई? इस घर में रहना है तो रह, पर मेरे तै वास्ता रखण की कोई जरूरत कोन्या। टूक खा और आराम तै रह। ठीक है, इस घर में इब मैं एकला रहूंगा। तू नू कर, तेरा बैग ठा, और जिन पैरां तै तू आई है ना, उन्हें पैरां तै तेरे घरां चली जा। और कदे भी मेरे घर ना आण की जरूरत नहीं है, ना मेरे ती या शकल दिखाण की जरूरत है। समझ गई? मेरा घर सै, आड़े रहूंगी। था, ईब कोनी। तू कोनी बोलता या, दारू बोले है। तन्ने शर्म कोनी आती? मैं यो बैग ठा के उल्टी जाऊंगी। के इज्जत रह जाएगी तेरी गयोड़ा की? अच्छा। और के इज्जत रह जाएगी मेरी? तन्ने उस टाइम पे या इज्जत कोन दिखी, जद मैं तेरे भाई के धोरे खड़्या था और वो मेरी कॉलर पकड़ रहा था? बटेऊ था मैं उस घर का, लेकिन उसने थोड़ी ही भी लिहाज नहीं राखी मेरी। तो मैं क्यों लिहाज राखूं तेरी? तो तन्ने वा चीज देख ली, अपनी गलती कोनी दिखती के? मैंने कोई गलती करी है कोनी। हाँ, तू तो भगवान सै, तू के गलती कर सके है? मैं कोन्या जाऊँ किते भी। मन्ने इस घर में देखणी नहीं चाहिए। तो घर तै बाहर रास्ता। तमाशा बनाने लग रहे हो। बेशक हो, कुछ हो, चाहे मैं मरूं, चाहे जीऊं, चाहे किम्मे हो जाऊं, तन्ने इस घर में आने की जरूरत कोनी। चल। और देख भी ना जाइए मेरे ती, नाश करके धर दिया इस ढूंढ का। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। दर दर की ठोकर खाती फिरूं, हाल होया सै मेरा बेहाल। आंख में आंसू, दर्द सीने में, कुण करे इब मेरी संभाल। पहली गलती सै मेरी के मैं आज भी जिंदा सूं। क्यूकर जाऊं? अड़े भाभी देख के राजी नहीं। अरे उड़े, उड़े वो ना बड़न देंदा। किसी ने सही कही है, बेटे का कोई घर कोन्या होंदा, ना पीर अर ना सासरा। और ये दोनों रास्ते बंद हो जावे तो बेटी कड़े की रहगी भगवान, बेटी कड़े की रहगी। इब तो एक रास्ता है, मैं तेरे धोरे ही आ जाऊँ, आड़े कोना जाऊँ मैं। तमन्ना, हाय बेटी, क्यों है मेरी लाडो, है? रो ना बेटी। हाँ? फेर पी उसनै निकम्मे नै? पी, बेइज्जती करके घर ते काढ दी मैं। बेटी, तू चिंता ना कर, तू चाल भीतर चाल, रो ना। तेरे माँ बाप जीवैं सैं, तू क्यां नै खाइए? ना बाबू, मैं भीतर गई तो भाभी छो में आवैगी, अर मैं ना चाहूँ मेरी वजह ते मेरा भाई का घर उजड़े। ए बेटी, किमे बात कोन्या, उसकी आदत सै, इसका चरचरा सुभाव है, कुछ ना कहवैगा। और बेटी, तेरे माँ बाप जीवैं सैं, और तन्नै किमे चिंता करण की जरूरत कोन्या। और तू चाल, बैग ठाऊंगा। ना वो थोड़ी सै। आए, ये काल आण दे उसनै। काल के बड़ी बड़ी बात मारै था, कोन्या पीऊँ, कोन्या पीऊँ, माणस हो गया। मैं तो नू घाल दी थी, मखा छोरी सै, ले भाई कोई ना, माफी मांगै सै और अपणा ले जाएगा, रहो सहो भाई। इब काल आण दे, वो अड्डा गेर के छड़ूंगा, टांगां नहीं काढ दूं, बड़ने कोन दूं उसनै। आजा बेटी लाडो। मेरी किस्मत खराब है बाबू। ए बेटी, सारे के नसीब अलग अलग सै। पत्थर मेरे में ही पड़े हैं। आजा भाई। ए भगवान, छोरी का और के दुख हो सै, यो छोरी का दुख हो सै। चल लाडो, छोरी जा वो थी बता। चल, चल, चल। ए भगवान। ले, आँख लाग तो गई, सो जाएगी, आराम कर लेगी इतनै। छोरी की आँख लाल हो रही थी जमा। न्यू के देखै सै, छोरी आराम करै सै, अर उस बहू नै जमा कती शर्म कोनी आंदी, आंदी सिर पै चढ़ गई छोरी के। अर एक बात और कहूँ सूं मैं तो, कोन टिकण दे बहू आड़ै, अर ना उड़ै भेजी जा, मौत का मुंडा। मैं तो न्यू कहूँ सूं, ना टिकण दे, ना अपणा प्लाट में रह लेंगे, ठीक सै? यही मैं कहूँ थी, तन्नै तो मेरी मुंह की बात छीन ली। हाँ। क्यों? अक या टिकण कोन दे, सासरै घालणी कोनी, जांदे ओड़ै लाग ज्या ददर ददर छेड़ने। मारण खातर थोड़ी नी ब्याही थी छोरी, न्यूए ब्याही थी अक सुख शांति तै राख लेगा। न्यू के बेरा था के यो नारद गेल्यां न्यू लागेगा इसकै। बेरा कोनी म्हारी छोरी किसे करम सै। कई छोरी अपणे पड़ोस में देख इसे अच्छे अच्छे घरां में जा रही सै। अच्छे घर में आप इन के कमी घाट होया था? दाऊ के नाम से 10 किल्ल्यां का आग लागै थी, घर की जगह घर था, दनदनाट करै था, अर इब फूंक मारै सै, किमे कोनी उस घर में। खाणा दाणे कोनी, सब किमे बेच खाया। स्याणा, मैं तो सौ बातां की एक बात सै, न्यारे होवांगे, छोरी नै अपणे धोरै राखांगे, बस। तो धोरै कोनी सिर में पैर पड़ै। अरे धोरै तो राखणी पड़ेगी। तो वा ए बात है। और के? देखे मैंने कुछ छोरी आ जा सै ना, इस बहू का तो माथा त्योड़ी पड़ जा सै जमा। क्यों आगी, क्यां तै आगी, घर कोनी बसाया जांदा। जिसके गेल बीतै सै ना, उसनै बेरा पाटै सै। और ये छोरी भी कोनी आप ही नहीं, या तो किमे मिला कर दी उन तै। अलग बोले, अलग। वो तो सब ले भाई, भाभी के लिए खसिया कर दी हुई बेचारी। रुक जा एक बार। डाल दे। छोरी का पिंजरा बना दिया। हाँ? किसी थी छोरी? तेज बोलांगे तो सुन जाएगी, न्यू जानेंगे माँ बाबू नै और टेंशन होगी, छोरी और मन में दुख मानेगी। मैं गुण अलगा बोल लिया कर। अरे टेंशन तो सही। ठीक सै। हाँ? मैं तो न्यू कहूँ थी, तमन्ना तो सोवै सै, अर थम के करण आए थे, टोहण दे आए थे के? तेरा तो 2 मिनट भी दीदा ना लागै। मैं तो न्यू ही पूछण खातर आया था छोरी धोरै, मखा कदी बीबी सुबक सुबक कर दियो। ना, ना। बाड़ बाण आके बड़ा बड़ा रो थी बेचारी, के करै? उल्टी जाती देख, और जुकर माँ आ गया। क्यों? और न्यू बोली बाबू मेरी आड़ै कोनी, मेरी भाभी रोळे करेगी, हैं? बस किमे इसकी झिरक बैठ रही है इसकै, आई नै ढंग तै बोल पड़ै, बालकां किमे जी ठिकाणा होवै, पूछै, अक ननद क्यूकर आई सै? क्यों या इसी बात कर रही है बहू? इसकै भाभी कोनी, अक इसकै के कोनी, या भी तो किसे की ननद लागदी होगी, या ऐसा काम कर रही। अरे इतनी अक्कल होती इसी बातें ना करे, जिब्बे तो जो काला सांप की ढाळ नू फुफा होगी। मैंने कुछ छोरन तो थापे ना रही, अर यो अपणी शर्म करै सै, ना इसनै 2 मिनट में सीधी कर देगा यो। अरे हम भी न्यू सोचां, अरे क्यों खामखा घर में झगड़ा करवाया। देख, वा दंगालण लाग रही सै, उसका छोरा बाहर बैठा सै आज। अच्छा। और ये छोरी की रुखाळी कर ली, तू आड़ै बैठ जी इतनै। ठीक सै, मैं जाके आऊँ सूं। और जो उठ जाए तो कह दी, बेटी तेरी माँ सत्संग में गई सै। ठीक सै। सत्संग में के गई सै? देख, मेरा भी दिमाग खराब हो रहा सै। ओ बाहर बैठा सै, ओ छोरा, जाके आऊँ सूं मैं। जा आ, जा आ। ना तो अब भुआसा घालणी पड़ेगी फिर। मर गया के इस घर में कोई? हैं? ना भाभी। सारे नेटा सोए बाहर जा तू। के बात है? ढूंढ में काम कुम कोनी? करके आई थी भाभी झाड़ू पोछा तो मैं। बस झाड़ू पोछे का ही काम हो है। इस घर में रहना है ना, तो काम करना पड़ेगा। मन्ने बेरा है, काम तै टलदी तो तू उस घर तै लिकड़ रही है। ना भाभी, काम तो मैं कर लूंगी, आप छोह में क्यां तै आ रहे हो? छोह में आण के काम करे है, मेरी छाती पै आके ना बैठ गई तू आड़े। 24 घंटे रोए जावे, कोई मर रहा है, सुण के सुण हो रे म्हारे घर में। आ करेगी। अपणा घर नै छोड़ के कोई राजी कोन्या। मेरी किस्मत खराब है। अपणे हाथां कर रही है बेबे किस्मत खराब, समझ में आगी? तेरा भाई पीवै है, हैं? म्हारी तो कदे ना लड़ाई झगड़े होंदे आपस में, आगे मटामट काम करूँ, के मजाल उसकी किमे कह देवे, फुर्सत कोनी अगले नै काम तै। पांचों उंगली बराबर कोन्या होती भाभी, ना मैं भी कह सकती। जब मेरा आदमी आच्छा होता तो, अब थारा बटेऊ इसा है। देख मेरे कानी, यो एक हाथ सै, अर ताली बाजण खातर ना दूसरे हाथ की जरूरत पड़े सै। न्यू स्याणी बण के ना दिखावे, समझ में आगी? घाटे की तू भी कोन्या। सही कहे भाभी, बताओ के काम रह गया, इब कर दूंगी मैं। बर्तन पड़े हैं। कर लूंगी। और रोटी खाणी है मन्ने, वे बासी कोन खाणी, ताती घाल के नै दे, वे खाऊंगी। बना दूंगी। हाँ, या मरया होया मुँह करके नै बोलेगी, जणु इसतै गरीब माणस तो कोई धरती पे कोन्या। गरीब हूँ भाभी। क्यां की गरीब है? तेरी माँ तेरी कोली भर रही, तेरा भाई तेरी कोली भर रहा, ना तो तन्ने नू नी कहवे, जाके ना अपणा ढूंढ बसा ले, आड़े पड़ी रहेगी तो काम चल जाएगा। अरे किने रोया करे, हैं? अपणे कर्मां नै रोऊं। कर्मां नै रोंदी तू, क्यों मेरे मुंह ते ही भूंडा बुलवावै है? देखिए ना, कर्मां नै रोवै है या। पड़ ले तळै नै, काम कर ले जाके नै। समझ में आगी? नू ना सोची, आड़े मुफ्त का खाओगी, करेगी तो खाण नै मिलेगा, ना तो कुछ ना सै। आड़ै आई है मुंह ठा के नै, नू कोनी कोई कुआ जोहड़ देख ल्यूं, मर जा किते, म्हारा ही पैंडा छूटै अर अगले नै भी शांति मिले। देखिए ना। देखिए ना, जीणा हराम कर राख्या है। आड़े खड़े खड़े के सुणन लाग रहा है? अरे सुणन की तो के लाग रहा हूँ थानेदार, इतने रूल तो लागण लाग रही छोरी के ऊपर है। अर कम तै कम तू भी कर ले किमे काम। क्यों कर ले? मैं करे ना करती इसके आण तै पहले। इस घर में आके बैठी है या महारानी, तो काम तो करना पड़ेगा। हाँ भाई, अर भाभी तो सारा काम कर रही है, कोई एक आधा काम की कह दे सै बस, वो मैं कर लूंगी। आगी समझ में बात? ठीक है ना, नो, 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 ले। देख, कोई बात कोनी, मजबूरी है मेरी भी। ना भाई, मजबूरी के होवे थी? कई कई बार इंसान का मूड अर समय एक सा कोनी होंदा। के बेरा भाभी का क्या चीज तै खराब हो रहा हो, अर वा मन्ने सुणांदी हो, मन्ने कत्ती बुरा कोनी लागता उसकी बातां का। कोई बात कोनी बेबे, बुरा भी ना मानिए। हो जाएगा टाइम पास नू ही। हाँ, पर तू भी भाभी तै किमे ना कहिए, नहीं तो नू कह देगी, तेरी वजह से म्हारे धणी बेड़ा की लड़ाई हुई है, और मैं ना चाहूँ इब कोई भी इल्जाम आओ मेरे ऊपर। ठीक सै बेबे, कोनी करूँ। अर तू माड़ा मन ना करे, ठीक सूं मैं। मन्ने तो जो मेरे में बीत रही है और जो मेरे साथ होया, वो सोच सोच कर रोणा आ जाए। आंसू तो नू ही है, आँख का मैल निकलना भी जरूरी होवे है। जद्दे तो भगवान इंसान की जिंदगी में सुख दुख ल्यावे है। कोई बात कोनी बेबे, जिंदगी एक संघर्ष है और इंसान ने संघर्ष देख के हारना नहीं चाहिए, हैं? आ जा बेबे। चल। आड़े घल जाएगी, या टैण तो पड़ी सही। सही कह सै, काम आ जाएंगी। और उरे कै घल जाएगी, ले कमरा सा बन जाएगा यो, उरे रह लेंगे हम तो। सारा देख्या, आड़ै आ रही प्लाट में। कुआं में पड़ रही सूं, सारा देख्या। के देखे सै तू आड़ै? के देखूं थी के? कान खोल के सुन ले मेरी बात। ये छोरी ने ना टिकण दे बहू, खून क्या शुरू आ रखी सै जमा। ये टैण तो पड़ी है सै, और पिलसण मिले ना, जिद्दो में लिया यो, ये पड़ेर, ये आ जाएंगे काम। ये एक ओड़ गड़ दी, एक ओड़ गड़ जाएगी, तो चैन सी घल जाएगी। अपनी छोरी ने लेके आड़े रह लेंगे। फेर गुड़ पड़ी के, इस बहू को पात वाला बयान किया रहा सै। जा पी बहू ने कह देंगे ना किमे, तो या पीर चली जाएगी, तो लोग नू कहेंगे, बेटे का घर उजाड़ दिया माँ बाप ने। क्या है तो छोरा घर उजाड़ना पी ने? मुश्किल तो रिश्ते रास्ते होते हैं बेरा आजकल। दो पिल पाए लिकड़ेंगे आड़े। मिस्त्री बुला के कढ़वा दूंगा, टीन गिरवा दूंगा। अर स्याणा, आप इन पिलसण मिले सै, पिलसण में गुजारा कर लेंगे। के न्यारा है, घी घुटांगे आप ही। हो जाएगा, 6000 मिला, 6000 थोड़े सैं के। ठीक सै। हैं? तो यो काम सै ना न्यू करण का राड़ तै बाड़ अच्छी हो सै, अपणा आड़ै पड़े रहांगे। यो काम करण का सै अर कर दे, मैं तो न्यू कहूँ तन्नै। फेर बाली मिस्त्री धोरै जा आऊंगा मैं, और चिण देगा वो। और के, पूळे पाळे गेर देंगे किमे ऊपर, ये टीन गर्मी में ताती कोनी आऊंगी। धांस भी चढ़ै। आग लगा ना तू, ताती होण का के, ताती होती, पुली ए ल्या के गेर देंगे ऊपर। हाँ, तो वो ए तो कहूँ सूं मैं, पुली गेर दें टीनां के ऊपर। सही है। एक काला बोहड़ ले आऊंगा बिहाणी जाके न बाजार में तै। ठीक सै, वो जंगला भी लाग जाएगा, गेट लाग जाएगा आड़ै। ठीक सै, और आड़ै खुला आंगण सै आड़ै, करवा देंगे लिखा। अपनी कोठी नै सिर पर धर के नाच लेगी। अरे किमी बात कोनी, अरे किमी बात कोनी। कोठी भी अपणे ए सै, बालक भी अपणे ए सै। ना के अपणे सै। अरे छोरा तो अपणा सै, भुआसा तो काम की बस लेण दे घर, किमी बात कोनी, ठीक सै, पड़े रही। मैं तो जी दुखी होई लिकड़ के आई थी आड़ै। किमी कसी ली मैं ले आऊंगा और आड़ै तक कर दूंगा इन्हें, एक सा चढ़न का रात पैड़ी बना दूंगा। ठीक सै, कर दे। और बाकी मिस्त्री कर देगा, और के, खड़े हो जाए। माँ, इबे भी देश बिना का लड़का ने गया है। अरे इबे भी पी रहा था, बेरा ना किसकी नजर लागी म्हारै, कदे भी कोनी पिया करता। बेटी, वो देख ले ना, तमन्ना ब्याही जिद, देहड़ियां तै तो घर भरया था। अरे देख के हाल बण रह्या सै, छोरी का जोड़ा ठा राख्या सै जमा। सही कह माँ, टाइम बदलते कुछ वार ना लागती। देखिए, किसा तारीफ किसा होंदा जा है। बखत का सै ना, भगवान की लाठी यो कहा करे, पड़ै जिद आवाज ना होया करे, बंदे की लाठी में आवाज होया करे। माँ, तमने उड़ै रहण की कोई जरूरत कोनी, आड़ै रहो ना। एकली ने डर और लागण लाग्या है, ना नींद आंदी। सारी हाण उसकी बाट देखे जाऊं, न्यू सोचे जाऊं, आज भी पी के आओगा के, आज ठीक ठाक आओगा के, सारी हाण यो बहम रह रहा है दिमाग में। भाभी, समझ सकूं मैं थारा दर्द। भाई। अरे के सै रे यो? अरे क्यों शर्म तार के तो रखी सै तन्नै? हमने खाना खाना है, दो प्लेट टमाटर और वो सलाद वगैरह चीर के ला। माँ देखिए, नू रह सारी हाण। अरे क्यों माटी कुटवा रखी इस तरह? मैं ले दूंगी ना फिर। बैठ जाओ। पागल हो रहा है के? जा। क्यों जा? शर्म आवै तन्नै? तू के शिक्षा देगा उस बटेऊ ने? हैं? यो के शिक्षा देण जोगा रह रहा है इब? माँ, शिक्षा मंत्रालय कोनी मेरे धोरै। तो के सै फेर? अरे भाई, तू तो बहुत बड्डी बड्डी बात करा करता रे। तन्ने अपनी भाण की हालत कोना देखी? फिर बड्डी बातां की कदर करी किसे ने? कोनी करी ना? अरे भाई, मैं तो पहले ही दुखी थी ये सब चीज देख के, और तू भी दारू पीण लाग गया, फिर के बच गया रे? बेबे, मैं कोनी पींदा, मेरे ती प्याई गई है। Our new कहा करें, दारू एक इसी चीज है, पिए पाछे जिंदगी में सुकून सा मिल जाया है। सुकून कोना मिला करे भाई, जिंदगी बर्बाद हो जाया करे। कोई बात कोनी। बर्बाद हो जाया करे, ज्यूकर मेरा हो रहा है। और मैं ना चाहूँ तेरा भी घर बर्बाद हो। बाबू। मेरा घर रह रहा है, मेरा घर कित रह रहा बेबे? रे अरे, यो घर किसका? आपे का है। घर है यो। हाँ बेटा। मन्ने तो बेरा है कोनी। और के ऐसा घर ना तेरा है तो और किसका है? हाँ बाबू। हैं? थारा एक बेटा हूँ, अर तामे उड़ै टीनां के नीचे रहो, अर मैं इस हवेली में। अरे भाई, न्यू सै रोळे रपटे ना माचा, किमे बात कोनी है। हम थोड़े पड़े रवांगे, हो जाएगा गुजारा म्हारा तो। ना, क्यों रहो तो भाई पीनी शुरू कर दी। क्यों रहोगे उड़ै? आड़े रहा करेंगे। मैं माँ तै याए बात कह रही थी, या पीनी छोड़ दे, घर उजड़ जाया करें। कह दी इसने, अक माँ बाप इकट्ठे रवांगे, न्यारी मत रवे। तमन्ना, मेरे पे बहुत बड़ी गलती हुई। एक तू तो था ए छोरी आला और ये बहू आला और कर दिया। ना भाभी, थमने के गलती ना ए, मन्ने समझी कोनी, मन्ने इब बेरा लाग्या, पियोड़ माणस का के दुख होया करे। खामखां ए कह दिया करती, तेरी गलती होगी। हाँ, बढ़िया वो है, लुगाई की कमी में माणस दारू पी के आवे सै, तन्ने नहीं बेरा हो तो। बेटा। गलती होगी ना जाना, छोड़ दे। आज तक खेलता परिवार उजड़ जाएगा यो। तो या गलती मानना सै बेटा, माफ कर दे इसने। आगे तो कुछ भी ना कहूँ, और जब उसका अक्कल आओगी ना, जब भेजांगे अपनी तमन्ना ने। भाई ले, तू मेरी सौगन खा, धर सिर पै हाथ, आगे तै कदे दारू नहीं पीवेगा। हाँ। दारू तो बेबे भी कोनी पी रहा मैं। अर तन्ने किस तरह जच गई है अक तेरा भाई दारू पी लेगा? दारू वाला के तो बेबे दाग पै भी कोनी जावां हमें। फिर के करूं? मजबूरी। फिर यो नाटक क्यों करे आपने? और जो हालात है, तेरी आंख्यां में आंसू बेबे, के करूं? इसने तो मानना नहीं। अर जे घर में बेबे जूत बजावां, तो बाहर आले मजे लेंगे अर खामखाई बात बिगड़ेगी। तो न्यू कहा करें, जो कोई काम हांख तै नहीं बने ना, वो दिमाग तै ही बन सका है। मजबूरी में। सुनो के, मेरे समझ में आ गई। अर जब आप इस तरीके तै ना समझाओ है ना, तो ये भरम मैं पूरी उम्र ना समझ पाऊँ है। माँ, तमन्ना, माफ कर दिए बे। कोई बात ना भाभी। गलती होगी। बेटा, मान ली नहीं तो गलती। आगे तो किसे ने कुछ कोनी कहूँ। कर दे भाई माफ भाभी ने। अरे आगी समझ में भाई। ठीक सै बाबू। मत नहीं आड़ा इतना। मेरी तरफ तै तो माफी सै, अर माफी रहेगी। तेरे की तरियां स्वार्थी कोनी मैं, एक इंसान हूँ, अर इंसान होने के नाते इंसानियत का फर्ज भी निभाणा आवे है, लेकिन तन्ने कोनी आंदा स्याणी। अरे मेरी भाण पे इतना दुख पड़ रहा था, कदे सोची तन्ने? तू तो जी सोचदी ना, तेरे पड़या होंदा तो। अरे तन्ने ये दिन देखणे पड़ गए, तो रोणी ही होली है। तो आगी ना स्याणा समझ में, और न्यू कहा करें ना, जिसका लागे उसने बेरा लागे है। तो मेरे ऊपर बीती है जब मेरा समझ में आई है। एक बात सुन ले, भले माणस न्यू कहा करें, सवेरे का भूल्या अगर शाम ने घर ना आ जा ना, तो भूल्या होड़ कोनी होया करे। लेकिन तेरी इस बोल नै साबत गाम में बोलण जोगा कोनी छोड़्या मैं। अरे मेरे बाप तो माँ को रोड़ घेर में। माँ कह मेरी भाण उरा गाळां मांडै है, हैं? काकी ताइयां धोरै रो के ने अपना दुख बतावै, अर तू अपना आड़ै पंखा तले लोटै है। इब इसा कुछ भी कोनी होवे, सारे आड़े रवांगे। सामान ठा ल्यावां उल्टा आड़े, ठीक सै, आराम तै रवांगे। ठा ले, ये के ताले तो राखी सै, बता के ओड़ै। ठीक सै। हेली चिणदी थी। दो खाट गेर राखी होती, दो तीन ठा ल्यावां। भाई, न्यूए थी राड़ तै बाड़ भली माँ, क्यों रोज तमन्ना। उद्दम करवाया? आज पाछे तन्ने भी कुछ ना कहूँ बे। तमन्ना। अरे बे, चिंता ना करे, बटेऊ भी माणस बन गया है। फोन कर रख्या है मन्ने अर बुला रख्या है। अच्छा ना? हाँ। फिर तो ठीक सै भाई। चल तमन्ना, वो सामान ले आवांगे, पहले हम तो ठा के नून तो माँ बाबू। हाँ, बटेऊ ना मेरा पाट ज्या। माँ बाबू न्यारे रहा कर। चल। इतना बटेऊ भी आ जाएगा फिर। ठीक सै बेटा।